जोहार, नमस्कार, स्वागत है राउरे मन के आपका टारगेट में। पिछले क्लास में हमरे मन देख रही एगो लोक कथा के जे चोचा चरई और राजा, तो उकर में माइक नहीं लागल रहे तो आवाज़ गूंजत रहे, से चलते सोचली कि तनिको रिवीजन कर देव ताकि राउरे मन कर ई जे लोक कथा हके उकर कोई भी क्वेश्चन आवी तो राउरे मन से नहीं छूटी। तो कहानी में का रहे कि एगो राजा रहे और ओकर महल कर चारों चगुरदी जेके लिखल है, मतलब चारों ओर ईंटा कर दीवार से घेरल रहे और धारी धारी आंबा कर गछ रहे और सेहे आंबा गछ में एगो चोचा चरई अपन खोथा बनाए रहे। तो एक दिन का होलक रहे, उ खोथा में कने से चोचा चरई सोना का टुकड़ा लेके लानलक, से के राजा देख लेवेला और देख लेवेला तो अपन सिपाही मन के कहेला कि जावा रे से ई जे कने से चोचा चरई लाइन है सोना कर टुकड़ा से के ले आना। तो उकर नौकर हार मने जाए ना और चोचा चरई कर खोथा से सोना कर जे टुकड़ा रहेला उके ले लाने ना। तो जब ले लाने ना से बेरा मतलब चोचा चरई रहेला उ राजा के ताना मारेला। तो का ताना मारेला कि उ चोचा चरई उके चिढ़वाए के लिए कहेला कि अनकर धने विक्रम राजा, अनकर धने विक्रम राजा कही के। तो ईसन जब बोल बोल के ओकर भीत में आके बैठेला, ई एक लाइन बीच में है कि जब ओकर सोना का टुकड़ा के राजा ले लानेला आ ओकर नौकर मन ले लाने ना, तो से बेरा उ चोचा चरैन महल कर भीत में आके बैठेला। ओकर बादे उ कहेला कि अनकर धने विक्रम राजा, अनकर धने विक्रम राजा। तो राजा सुन सुन के आंसा जाला, चिड़चिड़ा जाला। अब के होले एक एक बात के सुनी हो तो चिड़चिड़ाबे जुन करी, तो राजा भी चिड़चिड़ा जाला। तो से लोग का कहले, अरे अपन नौकर मन के कहेला, अरे जैसे लाइन हा से लखे जैसे जाए के ओकर सोना का टुकड़ा के राख देवा हुआ। तो ओकर नौकर मने उसने करे ना, उस सोना का टुकड़ा के जाए करके फिर राख देवे ना। तो फिर चोचा चराई के बर्दाश्त नहीं होवेला और का कहेला, डर डरैया डर मारे दई दिलक, डर डरैया डरे मारे दई दिलक। अब राजा के तो और चीड़ लागत है कि तो चला ओके लाइन रही और ओके लौटाइयो दिली, सेकरो में जैसे चोचा चरई के मन नहीं भरत है और उ कहत है आ चिड़वाए के लगे। तो राजा अहो सुन सुन के आंसाए गेलक। तो ईसन कहे सुन के राजा नौकर मन के चरई के मार के लाने के लिए कहलक कि जावा रे, ये बहुत चिड़चिड़ाए लगे, हमर मन के अंसुआ दिलक है, ओके मार के लाना। तो कही के अब ओकर नौकर मन मारे के लिए जाए लागले। तो फिर का कहत है, हाय रे राजा दोसर कर बल के आपन बल कहे, हाय रे राजा कैसन राजा कि दोसर कर बल के आपन बल कहे। अब ओकर में फिर राजा सुनलक तो फिर चिड़चिड़ी के लाग गेलक, फिर सुन सुन के वो चिड़चिड़ाए गेलक। तब का राजा गोसा से तिल मिलाए गेलक, उ उठलक और अपने से चोचा चरे के मारे ले कूद चढ़लक। अब जैसे कूदलक तो उ गछ से ओकर हाथ छूट गेलक और चढ़ै तो फुर्र से दोसर गछ में जाके बैठलक और राजा फुर्र फिर गिर गेलक। अब राजा दोसर डायर बटले जैसे कूदलक तो गिर गेलक। अब से दे के अब गिरलक। अब राजा राजे हके, अब के तो आइडिया ना के कने कने कूदे के कैसन है, चढ़े अपन फूर से उड़लक। बेसे राजा के स्टाइल मारे में आपन से ताकत देखाए में चोट मने लागलक, से दे के चाचे चोचा चरे तो खिलखिला के हंस दिलक और ओकर नौकर मन के भी हंसी लागलक, लेकिन नौकर मने मुँह के ढाइप के ओहो मने हंसलें। अब उठेको मुँह के बहुत तकलीफ हुए लागलक। अब जैसे गछ में गिरलक तो एक गछ से दूसर गछ में जाए में तो उठे के मुँह तकलीफ लागलक, मुदा ई दई के चोचा चरे तो खिलखिलाते उड़ के दोसर गछ में जाए के बैठलक और नौकर मने के हंसी लागलक, मुदा नी हंसलें। और फिर राजा का डर से मुंह के बंद करके मने मने खाली खिलखिलाए के हंसलें। तो चोचा चरई और राजा कर यह कहानी रहे, कोई लंबा कहानी नखे, बस इतने कुन के रौरे मन के ध्यान में रखे है, इसलिए ये कहानी के दोहराए दिली। अब इकर से जे भी क्वेश्चन बनी रौरे मन के 10-20 लाइन कर हके कहानी तो हो जाए चाहिए। पिछला क्लास में गूंज रहे आवाज़। अब आज हमरे में दोसर कहानी के देखब, लोक कथा हके भाई कर खेल। तो भाई कर खेल हमरे मन देखा थी। तो भाई कर खेल में ई कहानी में यह कहल जाए है कि आदमी के कर भाई में भी ऊपर वाला कुछ न कुछ लिखेला, आदमी कर भाई में भी कुछ न कुछ लिखेला, लेकिन। एगो राजा रहे, वो अपन कर्तव्य विश्वास करत रहे और उखे चेक करे के चलते कि सच में भगवान भाग में कुछ लिखे ना या भाग कर आधार पे भी कुछ होवेला, उखे जांचे के चलते राजा ई कहानी में हमरे मन देखब भाई कर खेल। दूसर कथा है कि तो एगो राजा रहे, ठीक है, जे अपन कर्तव्य में विश्वास करत रहे। कर्तव्य कहे कर मतलब अपन कर्म में विश्वास करत रहे, ना कि भाग में विश्वास करत रहे। वो प्रजा कर सुख सच कर बहुते ख्याल करत रहे। राजा उदारवादी रहे, नेक दिल कर रहे, तो से ले अपन प्रजा मन बहुत सुख सच के ख्याल करत रहे। तो एक दिन वो अपन राजा अपन प्रजा कर, सॉरी, एक दिन वो राजा अपन प्रजा कर सुख सच देखे के लिए शिकार खेले के बहाना अपन सिपाही मन संगे जंगल बट निकल गेला। शिकार खेलते खेलते राजा ढेर दूर चल गेले, सिपाही मन पछुआए गेले। अब राजा शिकार खेलते खेलते, हालांकि शिकार खेले के बहाना रहे, अपन प्रजा कर सुख सच के जाने के लिए राजा निकल रहे हैं, तो शिकार खेले कर बहाना से बहुत दूर राजा निकल गए और ओकर सिपाही मने पीछे हो गए। अब साँझ होते है एगो बाघ निकललक, से के देख के सब सिपाही मन हुआ से भाग गए। राजा के घूरे में रात भे गेलक। घूरे पहर एगो गांव में उ गेलें। शिकार खेलते खेलते दूर हो जाए रहे और एगो बाघ निकललक। बाघ के देख के राजा कर सिपाही मन पीछे ऐसे भी जान और मन जानबे करत ही कि जेके जान कर डर होवेला, जान कर डर के देख के सिपाही मन रहे चाहे कोई भी, अपन जान बचा के चलते पीछे भाग गेलें। रात भे गेलक घूरे में, तो राजा घूरे के बेरा एगो गांव में गेलें। हुआ कुम्हार मन रहत रहे। जे गांव में गेलें हुआ कुम्हार मन रहत रहे। सेहे दिन एगो कुम्हार कर घरे छठी रहे। छठी जे छुआ छुआ कर नवा जन्म होवेला, तो 6 दिन में छठी मनाना, कोई कोई दिन 9 दिन में मनाएला, लेकिन जनरली हमरे मन जानीला कि 6 दिन में छठी होवेला। तो नवा जन्म हो रहे कुम्हार कर घर में, हुआ छठी मनात रहे। सब खाए पी के निमय रहे, मतलब छठी कर जो फंक्शन रहे वो सब खाए पी के निमय रहे, मतलब सिमट जाए रहे। आधा राती के राजा वो गांव में पहुँचले और हकाए के कहले कि ये मन आहा घर में कह के, मोय शिकार खेले के जाए रहो, घूरे में रात हो गलक, तो सूते ले हमके ठाव देव रावरे मन कर घर में कह के राजा कहलक। कुम्हार मन कर घर कर गेट कर सामने उके रहे के लिए ढाबा में एगो फाटल पटिया मिललक। अब कुम्हार के घर में जाए रहे, कुम्हार गरीब रहे, तो ओकर घर में तो नवा पलंग, अब राजा रहे, ठीक है, राजा रहे, लेकिन जे घर में जे जूरी आटी सेखे जुन देवे, तो एगो फाटल पटिया खिजूर से गाँथ के हमरे मन बनाई ला। गाँव घर में खिजूर एगो पौधा होवेला, ओकरे से बनाल जाएला। तो पटिया, पटिया मतलब चटाई, ओके फाटल पटिया के डिसाए दिले, राजा के दे दिले डेरा। गोटे गांव निंदाए गेलक, मुदा खरहट के चलते राजा के नींद नहीं आलक। कहे कर मतलब रहे कि रात हो गलक और फंक्शन भी रहे कुम्हार कर घर में, तो गांव घर में ऐसे भी बहुत जल्दी रात होवेला, तो सब कोई निंदाए जाए ना, जल्दिए सुत जाए ना, सेह लखे सब कोई निंदाए गेले और राजा के खरहट कर चलते, खरहट उके कहे ना जेकर में कि कोई गदेदार चीज नहीं रहेला, खाली मात्र एगो पतला गमछा, चादर चाहे चटाई के बिछा देवल जाएला, तो उखे खरहट हमरे मन कहिला नागपुरी भाषा में। तो खरहट में राजा के नींद नहीं आवत रहे। ठीक निशबद रात के, निशबद मतलब एकदम सन्नाटा रात के, जब सब कोई सुत जाए ना, तो निशबद रात के टटरा के एगो आदमी खोलक और सोझे ओहे ठाव गेलक जे ठन नवा जन्मल छुआ अपन माय संगे सुतल रहे। तो आधा एकदम निशबद रात में हुआ देखत है राजा कि टटरी, मतलब जे हमरे मन एखन लोहा कर गेट लगाइला, तो गांव में बांस का टटरी के गेट तरी बनाए के देवे ना, सेखे टटरी कहल गेलक है हियाँ। तो टटरी के खोलक और एगो आदमी नवा छुआ अपन माय संगे जहाँ सुतल रहे हुए एगो आदमी सोझे पहुँच गेलक। तनिक देरी में उ आदमी निकलक। राजा उके चोर बुझ के अपन तलवार लेके ठड़ुआए रहे। मतलब राजा के लागलक कि उ आदमी कौन हके और सीधे छुआए ठिना और नवा जन्म जे छुआ ले रहे, ओकर माय सुतल रहे, सेहे ठिना पहुँच गेलक। तो राजा के शक होलक कि आई निशबद रात में कौन आदमी टटरी खोल के घुस गेलक और छुआ ठिन जाए है। तो राजा गेलक और अपन तलवार लेके खड़ा हो गेलक। कहे कर मतलब हके कि वो आदमी के रोक देलक और पूछे के लिए रोक देलक कि राउरे के है, कि कहे कर मतलब ठड़ुआए रहे, वह आदमी ठिन ठड़ुआ गेले राजा। आदमी के छूछा हाथ दे के राजा उके रोकलक और उकर से पूछलक कि वो आदमी के है के और का ले आए है। कोई भी आदमी पूछी भाई, राजा राजे होवे ना, इंक्वायरी करे के लागले कि राउरे के है कि यार छुआ मंठिन राउरे का ले आए है, छुआ और ओकर माय सुतल हैं तो राउरे का करे के ले आए है। आदमी बतालक कि वो ऐसन उसन आदमी नी हके, वो भगवान हके और आदमी का रूप धर के, मानव रूप धर के ये धरती में आए है और धरती में आए के कुम्हार के घर में वो आलक है और नवा जन्म जे होलक है से छुआ कर भाई के लिखे के ले आए ही हम कह के उसन भगवान कहलक, राजा के बतालक। राजा छुआ कर भाई कर बारे में पूछलक कि कहते अच्छा ठीक है, राउरे तो आए ही भाई लिखे के लिए, तो बताओ कि छुआ कर भाई में राउरे का लिखी या छुआ कर भाई में का आहे कही के। तो वो आदमी कहे के मतलब भगवान जे आदमी के रूप में रहे वो राजा के बता देलक, सब बात के बता देलक कि इकर भाई तो बेसे है, मुदा शादी से घूरे खन ई जे छुआ हके उकर जे बेरा शादी हुई से बेरा ई बारात लेके घूरी सेहे बेरा ई के बाघ चीर फाड़ के मार दे खाए जाई ई के। राजा चुप हो गलक। राजा कहे कर मतलब कुछो नहीं कहलक कि हाँ आगे का करे है कि नखे करे, और मन में वो बैठा लेलक कि ई भगवान तो भाई के लिख के चल गए, लेकिन अब वो चेक करे के लिए देखा था कि सच में का भाई होवेला, भाई में अगर उखर लिखल है वो लड़का के कुम्हार कर बेटा के मोरे कि नहीं मोरे उके मोहे बचामू कही के सोचत है। बिहाने कन राजा छुआ कर माए बाप से छुआ के अपन संगे राखे के लिए रिक्वेस्ट करलक और मांग लेलक कि राजा के तो भाई कर बारे में पता चल गलक, लेकिन ऊ केकरो से शेयर नहीं करले, केकरो नहीं बताले छुआ कर माए बाप के कुम्हार मन के जे आ दोनों पुरुख मन रहे माए बाप मन रहे से के कुछो नहीं बताले और उ छुआ के अपन ठिन राखे के लिए मांग लेले। राजा छुआ कर पहरादारी करे आसरा दिले। ओकर माए बाप जे कुम्हार मन के राजा कहले कि राउरे मन चिंता ना करू, हम राजा हकी और इकर रक्षा करे छुआ के बढ़ुआए राखे सब जिम्मेवारी हमर है के। राजा छुआ के आपन संगे ले गेले और आपन छुआ नियर सुख से पहरदारी करे के लागले। पहरदारी मतलब रखवाली करे के लागले। राजा ले गेले के आपन संगे कुम्हार का छुआ के और उखो राजा है, राजा कर बेटा मन लखे उखो पालन पोषण करे लागले। जब वो कुम्हार कर छोड़ा जवान हो गलक और शादी करे के लायक हो गलक, तब राजा कुम्हार और कुम्हारिन के मतलब उ लड़का कर माया बाप के बुलालक और बोलुआए के कहलें कि छोड़ा कर बियाह करे ले उमन आपन जायत कर छोड़ी के देखू और पता लगाओ कह के राजा कहना। अब राजा तो पाले पोसे के लायक है, लेकिन शादी ब्याह ये सब तो अपन संस्कार कर बात होएला, जे जे जायत कर रहे ना सेहे जायत कर में शादी करल जाएला, उखे उस संस्कार कई के राजा भी कहलें कि ठीक है रावरे मन कुम्हार है कि तो आपने जायत के देखू कहूँ लड़की कर पता लगाओ कह के कहलें। काहे कि राजा के दिमाग में तो चले लायक है कि शादी कर तो बातें है के भगवान इकर भाई के लिख के राइक है कि शादी से घूरे के बेरा तो इके बाघ मारी, लेकिन के खूब बताए के नहीं लायक है, बस उनकर ध्यान में रहे कि हाँ इकर भाई में का होत है नहीं होत है से के जाने का इच्छा रहे, भाई सचमुच में होवेला कि चूंकि राजा तो अपन कर्म में विश्वास करत रहे से ले। अब बियाह कर सब सरजमा राजा बटले होई वो कही भी दिले कुम्हार कुम्हारिन के कि अरे उनके बियाहो कर चिंता नखे करे इके हम पाई कोई इसके बड़ा ही तो इकर जितना सरजमा मतलब जितना भी इंतजाम बियाह कर होई सब राजा बटले होई। छोड़ी मिल गेला, शादी करे के लिए तो छोड़ी तो मिलबे करे ना, तो ओहो लड़का ले छोड़ी मिल गेलक और बियाह कर सब सरजाम कर के बारात जाए लागलक। सारा विधि व्यवस्था राजा खुद कर लें और सब विधि व्यवस्था करके बारात लेके शादी कर लिए जाए लागल। राजा और उकर सिपाहियों मन संगे रहे। शादी में बारात कर साथ साथ में राजा भी रहे और उकर सिपाही मन भी रहे, संगे रहे। बियाह कर के दूल्हा दुल्हन के डोली में बैठा दिले और डोली के चारों चगुरदी सिपाही मन चले लागल। राजा के एहसास रहे से ले सब सिपाही मन के पहले से निर्देश दे रहे हैं कि राउरे मन के इकर चारों बट चगुरदी मतलब चारों ओर घेर के राखे खाए, कहूँ से लड़का के खतरा नहीं होवे के चाहिए, से चलते सिपाही मन घेर के चलत रहें। तो डोली में बैठ, मतलब डोली कर चारों ओर चले लागले सिपाही मन। राजाओं पाछे पाछे आवत रहे। बीच डहरे एगो बन पड़त रहे। जब मेरा शादी करके सब घूरत रहे तो बीच डहर में जे रास्ता से उमन आवत रहे, हुआ एगो बन पड़त रहे, जंगल पड़त रहे। ओहे बन में सब रुई के सुस्ताए लगल। बन पड़त रहे, सोचलें कि हियाँ बहुत दूर से आवत ही, बैठ के हमरे मन तनी सुस्ताए ले। एहे ठाव कनिया अपन आदमी के कहलक, जे नवा दुल्हिन रहे से अपन आदमी के कहलक, मतलब जे कुम्हार लड़का रहे से के कहलक कि आज तक ले वो बाघ के नी देखे, अब बताओ। इखे कहल जाला भाई के का उबेरा ओके कीड़ा काटलक जे उ कहत है कि आज तक हम वन वन में तो आए लेकिन बाघ के नी देखी। शादी है के आदमी का सोचे ना, और जंगल में जब सुस्ताए लागल तो वो दुल्हिन कर मन में का ख्याल आवत है कि आज तक हम बाघे की नहीं देखी। अरे शादी हो जाए तो कैसन घर है, कैसन जिंदगी जिए के से के सोचे के चाहिए, तो किस्मत मोहे लिखल रहे। से ले वो अपन आदमी के का कहत है कि आज तक ले हम तो बाघे नहीं देखी। तो कुम्हार के बेटा माटी मंगुआलक, माटी के लानलक और माटी लाइन के वो बाघ कर रूप के बनाए लागलक, अपन दुल्हिन के दे देलक, ले बनाओ कह के। तो वह बाघ के नहीं देखे कह कहलक, तो ले नहीं बनाओ कह के अपन दुल्हिन के दे देलक माटी लनुआए के कुम्हार कर बेटा। और दुल्हिन माटी से शेर का रूप बनाए लागल, मुदा ऊकर से सॉरी तनिक डिस्टर्ब होते, तो वो जो है से बनाए के लागलक, माटी लाइन के वो बाघ का रूप बनाए लागलक। के बनाए लागलक तो दुल्हिन, तो दुल्हिन से वो बढ़िया से नी बनलक। तो कुम्हार कर बेटा कहलक, अपने से ले लेलक, काहे कि कुम्हार कर बेटा रहे तो ओकर हाथ तो क्लियर रहे भाई, हाथ सफाई रहे, माटी कर हर चीज़ से बनाए चाहे कुछो करे। तो अपने से ले लेलक माटी के और बाइक का रूप में माटी से, माटी के मतलब बाघ का रूप देवे लागलक। अब जैसे जैसे माटी से बाघ का रूप या बाघ नियर बनने लागलक तो बाघ धीरे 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 जिंदा हो गेलक और जिंदा होलक। और ओहे ठिन वो दुल्हिन कर आदमी मतलब कुम्हार कर बेटा के मार के कच्चे खाए गेलक ओहे ठिन। सोचू कैसन भाग्य में लिखल रहे कि वन में सब बढ़िया से सुस्तात रहे, कोनो मुद्दा नहीं मिललक, लेकिन दुल्हिन कर इच्छा कर चलते माटी के मंगवा के बाघ बना लें, वह बाघ जिंदा हो गेलक और बाघ कुम्हार कर बेटा के मार के खाए गेलक। सब भकुआए के देखते रह गेल, जा एखने सब कुछ ठीक ठाक रहे और अचके का हो गेलक, कैसे होवी कही के अब का हो, सब अफसोस करे लागल। तो अचकाए के सब राजा कर मुँह के देखे लागल कि एतै पहरेदारी भी करत रही, लेकिन देखू कैसे ऐसन घटना घट गेलक। तब राजा जे है सब कोई के जे कुम्हार कर माय बाप रहे चाहे बरतिया मन के सब कोई के पहले कर जे कहानी के बता दिलें कि इकर भाग्य में इसने लिखले रहे, सच बात के सबके बताए दिलें। और उ कहलें यह जाने के लिए उ इके पाइल पोस के बड़ कर रहें, बढ़ाए रहें, और ओहे होलक जे इकर भाग्य में लिखल रहे। राजा सोच रहे या राजा बताला कि हम तो सोच रहे इकर भाग्य के बदल देब, लेकिन भाई के नहीं बदले के पारली, इकर भाई के ओहे लिखल रहे। यार देखो बाघ कर हाथ से के मोरेक रहे और वो भी शादी कर के जे बेरा घूरी सेहे खन, और देखो सचमुच में शादी करके घूरत रहे, एकर भाई सच हो गेलक। भगवान कर लिखल टरे नी टरे इके राजा भी जाइन गेले। यह रहे भाई कर खेल। तो रौरे मन के कहानी कैसन लागलक, एक बार तनिकुन अगर कहूँ डिस्टर्ब होई तो के माफ़ी चाहत ही, लेकिन फिर से सुनब तो रौरे मन के समझ में आ जाए। ठीक है, फिर से हमरे मन दोसर कहानी लेके दोसर कविता लेकर के नेक्स्ट क्लास में रावरे मन कर बीच में आओ। तब तक रावरे मन के जोहार, धन्यवाद।